दुकान खोललु आज्ञा बाबा आ दिला बिस्कुट देन 5 टंकिया दउची दउची ए बटर वाला दी आज्ञा भाई नु आउटे दे 10 टका बा इनु पर्सटा बदे घरे बुली जाई कोन कछि आनी नहीं कोन करिया भाई ना आपण दुकान रे प्रथम कस्टमर किछि बई नहीं आपण कहउछन बाकी रे कोन करिया मु तो पर्स बुली पड़े आछ हो छाड़ा हो मास्टिया ये पर्स का हार